जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी, संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, हमन आहन लेवइया, जैसे हम लड़की ला टिकावन होथे, ओखर बाद ना हमन लेहे ला आथन, मतलब लेगे ला अपन घर। तो संगवारी हो, पूरा ब्लॉग में बने रहो, तो आप मन देखाहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भाई गंगाधर, कैसे लगत है आवाज? हैं? यहाँ ना कंदल खवा दे। यहाँ एक बात का लगिस तोला? शादी में। अब आए बाद यहाँ कांदा खवा दे। अच्छा, ठीक है। कांदा खवा दिस कहा भाई हमर मेघनाथ है। अउ अब गांव के सियान मन आए सब, देखो पूरा। फिर से अवैया हम। आवन दे अउ लेग जाए। हमर हीरो है, हमर कटोरी गांव के हीरो। अभी मजा आएगा ना। हाय करना का? हमर कटोरी गांव के पूरे सियान मन आए हैं। भारत माता मुझे कुछ नहीं आता। कहाँ है भारत? भारत माता हमार भाई थोड़ा से ये दबा। हाय वाय कर देना थोड़ा से, हाँ सर। कुछ बोलना चाहते हो आप? सगाई में कैसे लगत हे? लाइव टेलीकास्ट चला तभी। Live telecast. पूरा सगा मन पूरा भजिया ले, वो हमन सब खा बोल रहे हैं। और बाकी सब देखो पूरा डिजाइन से रखे हैं भाई मन सब। पूरा नाश्ता पानी करे भाई पन्ने लाल हमर भाई, पूरा खुशी में माहौल। काबर खाए ल मिलथे, थोड़ा माहौल अच्छा रहिथे। अब मउहा बस के थोड़ा सा कमी है एमे, थोड़ा। गांजा नी पियो, दारू नी पियो, मउहा नी खां, पूरा खून नी करो, अटकी पावर हंस। और ये थोड़ा सा मउहा आधा आधा है, ज्यादा कुछ नहीं है। एक, दो, तीन, चार, पाँच मिर्चा भजिया सब है। और भाई साहब, हम कुछ बोलना चाहते हो आप? तो संगवारी हो, पूरा गांव भर, मतलब गांव भर आए, पूरा फैमिली आए। और हमारे गांव के पूरा चार गांव के सरपंच मन आगे भाई, देखो पूरा माहौल के साथ, है नहीं, माहौल के साथ आए हैं वो हमारे सरपंच, उप सरपंच, सब जन। अउ थोड़ा से ना, थोड़ा से कुर्सी के कमी हो गए है, थोड़ा से कुर्सी के कमी हो गए है। तब का बोलना चाहत हस? थोड़ा कुर्सी के कमी है कि नहीं? कुर्सी के कमी हो गए का? हैं? ठीक है, फिर बने रहो संगवारी हो ब्लॉग में। जानत हूँ गा, सरपंच ला जानत हूँ, दारू। का बोलना चाहत हस ते? का बोलना चाहत हस? हैं? चलो ठीक है, संगवारी ब्लॉग में बने रहो। वो हमार लोधी, मतलब लोधी मन के लेवइया में जैसे खाना खवाए के बाद, नाश्ता खवाए के बाद पूरा इसने देखो, पूरा मतलब बांटे जाथे, बीड़ी है और हर सुपारी है, सब ला बांटे जाथे। हमार नियम है, मतलब ये है शादी के बाद। अउ सबको संगवारी में सुपारी खात खात पूरा झपा गिस है। सब ला सुपारी खाना है रहिथे, एक ठन नियम है, हाँ। संगवारी हो, हमन आ गए टिकावन के जगह में। अब ये मेर होही अभी टिकावन, ओखर बाद टिकावन होए के बाद खाना खाए के हमन जाबो घर। मतलब हमन ला चटनी नहीं दे रिस, कुछ तो गड़बड़ी है में। और हमन बिना चटनी खाए रहन, आप मन ला देखाओ पिछले, मतलब पिछले ब्लॉग देखो कि बिना चटनी में खाए ना, हमन चटनी आए मेर, मतलब हम ही मन थोड़ा कमी कर दे, मतलब वो मन कमी कर दे रिस है, है नहीं? ला देखो, कैसे लगा है तोला ये आके बता सकथस मोबाइल में। आय? समझ रहे हो आप? समझ कैसे लगा थे बता? ऐ सब झन त अच्छा लगा थे। कैसे लगा बताओ? बाकी कोई हाँ। नहीं ना तो बेकार लगे। हाँ। कैसे फील होत हे बताओ? अरे भाई साहब, बहुत खुशी के दिन है। हाँ, ठीक। है नहीं, बहुत खुशी के दिन है, तो मजा आत होही, है नहीं? नहीं, नहीं आए मजा। अभी घर जाएगी। हाँ, घर जाके तो ज्यादा है खुशी। है नहीं, थोड़ा से एक दिन में सुखा गेस लेकिन। हाँ, खाए नहीं मिलेगी थे तार में। हाँ, बात सही कहा था। टाइम 12 बजे के। करो पर। संगवारी हो, ये हरे एकर घर। अब से इही कटोरी मीरा है। व्लॉग म नी देखो, अब ये देखो। टिकावन चालू नहीं होय खाज बर। अरे। हाँ भाई। हमर जम्मो भाई मन ला कटोरी के पूरा थारी प्लेट धर के निकल गए हे, पूरा बफा है नहीं। हमर देवेंद्र भाई बड़ा खुश के नजर आत, काबर आज। मारो, मुझे मारो, मारो, मुझे मारो, मारो। आए। चैन से खान पियन तो खा करे। चैन से खान नहीं देत कहा भाई हमार। हमर मैनेजर आत भैया।